ब्रेकिंगाबी इस्लामाबाद हाई कोर्ट पारां बग़ावतण इंसाफ़ जो चेयरमैन इमरान ख़ान पेश न थियण ते कावड़ जो इज़हारत चयो आहे त इमरान ख़ान अदालती पेश न थियो त उबूरी ज़मानत रद्द कई वेंदी तव्हां हाई कोर्ट खे सिविल कोर्ट सम्झो आहे छा मज़ाक़ु बणाए पियो वञे इस्लामाबाद हाई कोर्ट इमरान ख़ान जी अदालती वक़्त में पेशी ताईं ॿुधणी में वफ़ो करे छॾियो आहे ब्रेकिंग न्यूज़ करे रहिया आहियूं पारां इदारनि खे वग़ावते भड़काइण वारे केस में तरीक़े इंसाफ़ जो चेयरमैन इमरान ख़ान पेश न थियण ते कावड़ जो इज़हार कयो वियो आहे अदालत चयो आहे त इमरान ख़ान अदालती वक़्त में पेश न थियो त उबूरी ज़मानत रद्द कई वेंदी तव्हां छा मज़ाक़ बणाए पियो वञे इस्लामाबाद हाई कोर्ट इमरान ख़ान जी अदालती वक़्तुणी में वक़ो करे छॾियो आहे इस्लामाबाद हाई कोर्ट पारां इदारनि खे बग़ावते भड़काइण वारे केस में तरीक़े इंसाफ़ जो चेयरमैन इमरान ख़ान पेश न थियण ते कावड़ जो इज़हार कयो आहे अदालत चयो आहे त इमरान ख़ान अदालती वक़्त में पेश न थियो त उबूरी ज़मानत खे रद्द कई वेंदो तव्हां हाई कोर्ट खे सिविल कोर्ट सम्झो आहे छा मज़ाक़ बणाए पियो वञे इस्लामाबाद हाई कोर्ट इमरान ख़ान जी अदालती वक़्त में पेशीअ ताईं ॿुधण में वक़फ़ो करे छॾियो आहे इस्लामाबाद हाई कोर्ट पारां इदारनि खे बगावते भड़काइण वारे केस में तहरीक के इंसाफ़ जो चेयरमैन इमरान ख़ान पेश न थियण ते इज़हार कयो वियो आहे अदालत चयो आहे त इमरान ख़ान अदालती वक़्त में पेश न थियो त उबूरी ज़मानत खे रद्द कयो वेंदो तव्हां हाई कोर्ट खे कोर्ट सम्झो आहे छा मज़ाक बणाए पियो वञे इस्लामाबाद हाई कोर्ट इमरान ख़ान जी अदालती वक़्त में पेशीअ ताईं ॿुधनी में वक़ो करे छॾियो आहे